जैते हैं हरिनिया। बाबा बाबा दुख है छई। है दुनिया सा संसार में ना। हे, किया लड़े छो पिताजी दुओ जी? बेटा, तू ई बात समझे के लायक नहीं छो बाबू। हमरा दोनों प्राणी के वापस के बात छे बेटा। जा जा तू खेली हो पटना नगर के बाल बच्चा के साथ में। पिताजी, हमरा बताबियो किया लड़े छियै? बेटा, तोरा कहै छियै ने कि ई बात तू समझे के लायक नहीं छो। पिताजी, जल्दी से बताबियो कि किया लड़े छियै। अगर तू नहीं मानबो बेटा तो तोरा बता दै छियौ। अपना दरवाजा पर जे संत अयलै बाबू, ओ मधुमांस के भोजन मांगलकैये बेटा। सूदागंज बाजार में नहीं मिलले बाबू। मरल लाश उठ के भूत बन गेले बेटा। मरल गाय उठ के घूमे लागले बाबू। बेटा, तोरा माँ के कहलिए, हे हरिनिया, हमरे मार के बाबा के भोजन करा दहो। अगर बाबा भूखल चल जेता दरवाजा पर तो संसार में हरिदास के नाम कोई नहीं लेते हरिनिया। किया कु बोली बोले छो पिताजी? बेटा, ये बात तू की बोले छो? पिताजी, हमरे मार के बीपतिर बाबा के भोजन करा दो। बेटा, तू ई बात बोले के लायक नहीं छो और तू ई बात बोलबो नहीं करी हो कि हमरा मार के बाबा का भोजन करा दहो। ई काम तू नहीं करी हो बेटा। जा जा तू खेली हो बाल बच्चा के साथ में बाबू। ठीक छे पिताजी। ठीक छे बेटा। स्वामी। हाँ हरिनिया। एहि संसार में जाके नहीं बचते स्वामी। हरिनिया, तू की कहे ले चाहे छो? तू बात क्या नहीं करे छो? स्वामी। हाँ हरिनिया। बेटा, ई की केलको स्वामी? हरिनिया, पता नहीं कौन संसार के कौन भगवान एकरा कपार पर चढ़ल छे हरिनिया। भगवान हो, माली, आर बेटा रे, कहै छै तू उठो, तू एठाम से जा सकै छो। अगर बात के नहीं मानबो तो तू एतऽ से जा सकै छो। हरिणिया, ए हरिणिया, तू कहै छै तू बात के मान जा, कथी ले रोना धोना करै छै हो हरिणिया? बाबा भगवान दुई गो ने चार गो एक बेटा दिल वकलो चिना लकई के। तू केने बात के बुझै छो हरिणिया? तोरा कहै छै तू केने बात के मानै छो हो? आय हरिणिया, आ गए। बाबा शंकर कहिए माँ पार्वती से कि कहूँ माँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। हरिणिया, सारे जगत सब सपना छे हरिणिया। अरे क्या करा बेटा बेटा का अरे क्या करा बेटा बेटा का जाइ छौ केने हरिणिया? अगर तोरा बर्दाश्त नहि होइ छौ तो एतऽ से जा सकै छौ हो, बुझलहो? दुलरुआ कहाँ दुनिया सह कैसा। हरिणिया, तू बात के मान जा। अगर तोरा बर्दाश्त नहि होइ छौ तो तू एतऽ से जा सकै छौ हो। सामी है हाँ के ना जय माँ के वो दृश्य जनम दिल हरिणिया, ए 9 महीना 13 दिन 27 मिनट 37 सेकेंड उद्र मेरा कल कई केना वही बेटा कमाए के सामना में मारा। हरिणिया, तू एतऽ से जा सकै छौ। बहुत लेट भए रहलै बाबा महाराज के भोजन में। बाबा गोसा भए के दरवाजा से चलि जेतौ। हरिणिया, तू एतऽ से जा सकै छौ हरिणिया। हरिणिया, दबिया कहाँ छो? दबिया लाबते तो हरे सु मारी गहिला माँ घर के देवी जागा तम्मा भवानी के। घर के देवी जागा तम्मा भवानी के। रही है माता के हरिया के पारसा सहाय मेरा। तोहरे तू मेरे कहे मैया बेटा के बाधा है कारमई किया है मैया किया है मैया काटते मई रणजीता कुमार नटवरा। आगे कतना चरिया भवानी के हरिया के से बका परखी है हरिया के से बका परखी है तोर सुमारी के बेटा के कारी भगवान एक तहना जरिया है मैया बेटा पहाड़ा रखबे करता जिया है मैया रखिया मैया है बेटा रण रण आगे बेटा बाधा करियै गहिला पटना के ना करिया पकामा आई है मैया के बाबा सगेता नहीं ननैरा। हाथ काटी ये बबे बैग मैया रणजीत कुमार रखन होना। मालिक आय तोरो सुमर के आई संसार में हरिदास अपना बेटा के वध करके एक संत के भोजन करे थे। भगवान आर बेटा रे आर के करो सुरतिया देखी रे रहबे पटना नगर मेरे बेटा रे अरे बेटा रे केकरा सूरतिया देख करे रहबई पटना नगर मेरे दुलारा रे अरे बेटा रे केकरा रे कहबई बेटा दुलारुआ चंपापुर मेरे बेटा अरे बेटा रे केकरा रे देखा दिल में धराता पटना में बनबै रे दुलरा रे हरिणिया ए हरिणिया अगर रोना धोना बंद नहीं करे छो तो बाबा के टाइम से कुटाइम भाई तो दरवाजा से चल जेतो हरिणिया जल्दी से तू जाके भोजन की सामग्री तैयार कर दो बाबा के भोजन करा दो बाबा के भोजन करा अपना दरवाजा से विदा कर दो हरिणिया।